ఓం నమో వెంకటేశాయ. శ్రీవారి కళ్యాణోత్సవంలో పాల్గొన్న భక్తులందరూ కూడా సంకల్పం చెప్పుకోవాల్సింది. నేను చెప్పిన విధంగా అందరికీ తిరిగి చెప్పవలను. శ్రీ గురుభ్యో నమః. శ్రీయః కాంతాయ కళ్యాణ నిదగే నిదగేర్తినాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. శుక్లాంబరధరం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్న ఉపశాంతగే. హరి ఓం. శ్రీ గోవింద గోవింద గోవింద. అస్య శ్రీ భగవతో మహాపురుషస్య శ్రీ మహావిష్ణోః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయ పరార్థే శ్రీ శ్వేతవరాహ కల్పే వైవస్వత మన్వంతరే కలియుగే ప్రథమ పాదే జంబూద్వీపే భరతవర్షే భరతఖండే శతాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే శ్రీ శ్రీనివాస స్వామినః దివ్య సన్నిధౌ అస్మిన్ దేశే వర్తమానేన వ్యావహారిక చాంద్రమానేన ప్రభవాది షష్ఠి సంవత్సరాణం మధ్యే శుభనక్షత్ర శుభయోగ శుభకరణ ఏవం గుణ విశేషణ విశిష్టాయాం అస్యాం శుభతిథౌ శ్రీ శ్రీనివాస స్వామినః ప్రీత్యర్థం మమ గోత్రోద్భవస్య. భక్తులందరూ కూడా మీ యొక్క గోత్రం చెప్పుకోవాలి. నామధేయస్య, ఇప్పుడు మీ పేరు చెప్పుకోవాలి. ధర్మపత్ని సమేతస్య,
ఇప్పుడు మీ భార్య పేరు చెప్పుకోవాలి. సహ కుటుంబానాం, ఇప్పుడు మీ కుటుంబ సభ్యుల పేర్లు, కోరికలను, ప్రార్థనలను స్వామివారికి విన్నవించుకోవాలి. సహ కుటుంబానాం క్షేమ, స్థైర్య, ధైర్య, వీర్య, విజయ, అభయ, ఆయుః, ఆరోగ్య, ఐశ్వర్యానాం అభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామ్యమోక్ష చతుర్విధ పురుషార్థ ఫలసిద్ధ్యర్థం ఇష్ట కామ్యార్థ సిద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామినః కరుణాకటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం శ్రీభూమి నీలాం సమేతస్య శ్రీ శ్రీనివాస స్వామినః కళ్యాణోత్సవం శ్రీ వైకానస భగవచ్ఛాస్త్ర మార్గేణ ఆచార్యముఖేన అహం కారయిష్యే సర్వం శ్రీ శ్రీనివాసార్పణమస్తు. श्री वेंकटेश्वर स्वामी की जय हो, बालाजी की जय हो. ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ गोविंदा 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 के उद्घोष से समस्त तिरुमला पर्वत गुंजायमान हो रहा है. प्रतिदिन 12 बजे दोपहर को तिरुमला के पावन पर्वत पर भगवान के निवास स्थल आनंद निलयम आलय में भगवान का यह कल्याणोत्सव प्रतिदिन संपन्न किया जाता है. लगभग 600 वर्षों से 15वीं शताब्दी में इसका शुभारंभ भगवान के परम भक्त हरि संकीर्तनाचार्य श्री तालपाका अन्नमाचार्य महाराज ने इसका शुभारंभ किया था, जिन्होंने हजारों कीर्तनों की रचना करके भगवान के प्रति अपने भक्ति का प्राकट्य किया था. भगवान वेंकटेश्वर स्वामी की यह विवाह उत्सव सदा वेंकटेशः रजचरण समर्चासक्त भक्तौ कलक्षेण सुकृतगे मे स्वांग्रभक्तिं वितन्वन् शुक्लां बलधरं विष्णुं सुवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदे देङ्गिरिकं स्मरामि. श्रौतस्मार्तादिकं कर्मणि येन सूत्रं तस्मै समस्तवेदार्थवदे विकनसे नमः. श्रीलक्ष्मीवल्लभारम्भां विकनो मुनिमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां. भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्तेजसा भगवतकर्मणा भगवतानुगृहीतो भगवतानुध्यातो भगवन्ध्यात्मा भगवत्कर्म करिष्यामि तद्भगवानुन्नतां प्राणानागम्याम्. अस्यां श्रुतो श्रीभगवदाज्ञया भगवत्कैङ्कर्य रूपं श्रीमन्नारायण प्रीत्यर्थम् असदेव देवस्य भगवतो नारायणस्य श्रीपदे पुरुषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटि ब्रह्माण्ड नायकस्य शेषाचलनिवासिनः श्रीभूमि नीला समेत श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं श्री वैकानसभगवच्छास्त्रोक्तमार्गे लोककल्याणार्थक्रियमाण वैवाहिक महोत्सवकर्माङ्गं सद्योकर्माङ्गं रक्षाबन्धकर्माङ्गं औपासनाग्नौ आघातकर्माङ्गं माङ्गल्यार्थकर्माङ्गं प्रधानहोमकर्माङ्गं अधहोमकर्माङ्गं सर्वोपकरणसिद्ध्यर्थं वृद्ध्यर्थं सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्यावाचनं करिष्ये. आदौ विश्वक्सेनाराधनं करिष्ये. अदङ्गं करकाराधनं करिष्ये. ओं धारासर्वाशेषो सरत्सरित्स परिपूरितेषु अपयोगोनं प्रतिपादयिष्ये. कृणामदत्ताकं सर्वं शर्मा इदमवस्यवा श्रुतमा शान्ता शान्तमा शुभा शुतमा पूता पूतमा पुण्या पुण्यतमा मेत्या मेत्यतमा अमृता अमृतरसाः पूता पवित्रेण पूता सूर्यस्य रश्मिभिः. ओं ये देशतं वर्णये सहस्रं विघ्निका पाशा कृताः पुरुत्रान् विश्वे देवा अमुञ्चन्द्रमृतस्तस्य नरके पाञ्चभौतिकमवाहयामि जले वर्णमवाहयामि पचेत्समवाहयामि
रक्तामृतमवाहयामि यस्तिमवाहयामि वरुणाग्रमः हिरमासनं वरुणाग्रमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि याचमनीयं समर्पयामि वरुणाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि वरुणाग्रमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्खचक्रसमन्वितं जगापतिं शृङ्गकेतुं सुपुष्परदवाहनं तमाग्नेयोगस्मात् जामहेत्ता विश्वे सदात्तं मयितो निशम्भो विरजन्ते सुनदत्तां वैशामदेशोपदानामनादिः यामेशस्तां दरितां दधातो पद्माकारमण्डले वंशक्षरमवाहयामि शान्तमवाहयामि हरमवाहयामि अमितमवाहयामि नित्यानभागिनमवाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमवाहयामि वामे जगामवाहयामि विश्वक्सेनाग्रमः इदवासनं विश्वक्सेनाग्रमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि विश्वक्सेनाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि विश्वक्सेनाग्रमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि वाच्यतां सुपुण्याहं करोमि कुरुष्व वसुदप्रोक्षितम् अस्तु प्रजापतिप्रगतां प्रगतां भगवान् प्रजापतिः साम्यन्तघोराणि साम्यन्तपापाणि साम्यन्त्वादीतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि साम्यन्तघोराणि साम्यन्तपापाणि साम्यन्त्वादीतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि साम्यन्तघोराणि साम्यन्तपापाणि साम्यन्त्वादीतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि अतो देवा अवन्तना गतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तदाभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानिदते पदं समोढमस्य मागं सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यतगता आवतानि पस्पसे इन्दस्य गज्जस्सखा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरगः दिवि वचक्षुरागतं तद्विप्रासाय पण्यवोचाग्रवागं वस्य विन्दते विष्णोर्यत्परमं पदं भद्रं कन्नेभिः शृणुयामदेवा भद्रं पश्येमाक्षविगत्राः स्थिरैरङ्गैः सष्टवागं दस्तनोभिर्वशेमदेवगितं यदागुः गतमिन्नसरदो अन्तिदेवागत्राणश्चक्राजलसं तनूना पुत्रासो यत्रपतरो भवन्ति मानो मध्य त्रिशता खर्कन्तो अयोन्तरिक्षमधर्माता सपिता सपुत्रः विश्वे देवा अतिपञ्चजना धृजत्तं यत्पुण्यं नक्षत्रं यदा वै सूर्यपदेति अथ नक्षत्रं नगति यावत् सूर्यो गच्छेत् यत्र गण्यं पश्येत् तावत् कुर्वीत गत्कार्ये स्यात् पुण्यः कुरुते प्राणानागम्य अस्यां श्रुतो श्रीनिवासस्वनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्मणि पुण्याः भवन्तो भ्रवन्तो पुण्याः क्रमणोऽस्तु पुण्याः भवन्तो भ्रवन्तो पुण्याः क्रमणोऽस्तु पुण्याः भवन्तो भ्रवन्तो पुण्याः क्रमणोऽस्तु स्वस्ति न इन्द्र वृत्रस्तवादस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्षो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु प्राणानागम्य अस्यां श्रुतो श्रीनिवासस्वनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्मणि पुण्यामस्ति भवन्तो भ्रवन्तो क्रमणे स्वस्ति पुण्यामस्ति भवन्तो भ्रवन्तो क्रमणे स्वस्ति पुण्यामस्ति भवन्तो भ्रवन्तो क्रमणे स्वस्ति रथ्यास्महव्ये नमसो मसद्य मित्रन्देवमुदसेगन्नो अस्तु अनुराधान् अभिषा वर्धगन्तः कृतञ्जीवं सर्वदस्समीराः प्राणानागम्य अस्यां श्रुतो श्रीनिवासस्वनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्मणि पुण्याहमृतिं भवन्तो भ्रवन्तो कर्मर्जितां पुण्याहमृतिं भवन्तो भ्रवन्तो कर्मर्जितां पुण्याहमृतिं भवन्तो भ्रवन्तो कर्मर्जितां वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आपोगष्टामयापवस्थानभोज्यसाधनाम् आपो जनगताचनः पवमानः सुवर्जनः पवित्र निदर्शनिः यः पोतास पुनात्मा पठन्तु मादेव जनाः पठन्त मनवोधियां पठन्त विश्व आगमः चतवेद पवित्रवत् पवित्रेण पुनाहिमां शुक्रेण देवतीक्षत अग्ने कृत्वा क्रतुगं वृणो यत्ते विविक्तवक्षुषे अग्नेवितमन्तरा ब्रह्मतेन पुनीमहे उभाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेन च इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवी पुणति दैव्याघात् यस्यै वक्वे स्तनवा वेतपृष्टाः तयावसतमात्येष वयज्ञस्यामतिगोदगीनां वैश्वनरोर्षवर्मा पुणात् वातप्राणेने शिरोमगोपोः या वा पृथिवीपगसापगाभिः हृदावरे यज्ञिके मापणीतां बृहद्भस्सवितस्तभिः वरशिष्टैर्देवमुन्नभिः आग्ने दक्षैः पुणाहिमां येन देवा अपुणतां येनापो दिव्यङ्गदः तेन दिव्येण ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः पवमानीरत्येति संवृतकम्बसं स
सर्वकं सबूतमश्नाति सहितं मातरिष्मणां पवमानेर्यो गत्येति त्रिभिस्सम्प्रतकं वसं तस्मै सरस्वती दुःखे क्षेत्रकं सर्पिर्मतोदकं पवमाने स्वस्यगणे हृदगाघे भगस्वते पशुभिस्सम्मृतोरसः ब्राह्मणे श्रवृतकं विदं पवमाने दिशन्तनः विमन्लोकमदो अमं कामान् समद्दगन्तनः देवे देवैः समावृताः पवमाने स्वस्यगणे हृदगाघे कृतश्चितः पशुभिस्सम्मृतोरसः ब्राह्मणे श्रवृतकं विदं येन देवा पवित्रेण आत्मानं प्रदेशदा तेन सहस्रधारेण अवमान्यपुणन्तमां प्रजापत्यं पवित्रं हृदाद्यामकं हिरण्मयं तेन ब्रह्मविदावयं भूतं ब्रह्म पुणीमहे इन्द्रस्वनीति सकमापनातो सोमस्वस्त्यावृणः समीच्या यमो राजा प्रणविपुनात्मा तदवेदामोर्जगन्त्यापुनातो तच्छम्योरणीमहे गातुं विज्ञागा गातुं विज्ञपतगे दैवी स्वस्तिरस्तरः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातवेढजं षण्णो अस्तद्यपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। प्राच्यां देवार्तशो मार्जगन्तां दक्षिणागां दशमाशा पितरो मार्जगन्तां प्रतीच्यां दशिकृषा पशवो मार्जगन्ताम् उदेच्यां दस्यामवोषधगो वनस्पतगो मार्जगन्ताम् ऊर्ध्वागां दशयज्ञः संवत्सरो यज्ञपतन्मार्जगन्ताम् अदोदरादरेर्नाघेभ्यो मार्जगन्ताम् ॐ अनोरणीयान् महतो महीगानात्मा गुहायां निहितोऽसु जन्तोः तमक्रतुं पश्यति वीतशोकाद्धातुप्रसादात् दहिमानमीशं सप्त प्राणा प्रभवन्ति तस्मात् सप्ताचितः समितः सप्त जिह्वा सप्त इमे लोकाय हृचरन्ति प्राणा गुहासगां निहिताः सप्त सप्त अतः समुद्रा गर्गस्य सर्वेऽस्मान् स्यन्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च विश्वावोषधगौरसाश्च येनैष भूतस्तिष्ठत्यन्तरात्मा ब्रह्मा देवानां पदवे कवीनां षड्विप्राणां महिषो मृगाणां सेना गृध्रानागस्वधर्वणा नागं सोम पवित्र मर्त्ये तिरेभण्णे वरुणाकर्मः विश्वक्सेनाकर्मः पुनः पाद्यं पुनरर्घ्यं पुनराचमणीयं समर्पयामि यदा सकं यथास्त्रं प्रतिष्ठापयामि सुपरार्थं क्षेमाय पुनरागमनाय च। इस परम पवित्र कल्याणोत्सव भगवान के विवाहोत्सव में अभी विश्वक्सेन महाराज की पूजा हुई, जो कि अग्रपूज्य हैं भगवान के किसी भी उत्सव में। वे भगवान के सर्वसेनाध्यक्ष हैं और भगवान के प्रत्येक उत्सव में निरीक्षण एवं सुरक्षा का दायित्व भगवान ने उन्हें सौंपा है। सबसे पहले विश्वक्सेन महाराज की पूजा होती है। अग्रपूज्य हैं वे भगवान के किसी भी उत्सव में। उसके पश्चात वरुण देव की अभ्यर्थना की गई। सृष्टि के समस्त पवित्र नदियों के जल का आह्वान किया गया। उसी जल से इस परिसर को शुद्ध किया गया अर्चक स्वामी द्वारा। और अब अंकुरार्पण का पवित्र कार्यक्रम चल रहा है। मिट्टी के पात्रों में नव धान्य डाल करके तुलसी पत्र एवं तांबुल पुष्प आदि से आच्छादित करके इसमें नवधान्यों को अंकुरण के लिए जल सिंचन किया जाएगा इन मिट्टी के पात्रों में। यह अंकुरार्पण कहलाता है। उत्सव के शुभारंभ इसी अंकुरार्पण से ही होता है। अंकुरार्पण किसी भी दैवीय उत्सव में अनिवार्य पूजन है, क्योंकि कोई भी दैवीय उत्सव बिना अंकुरार्पण के दैवीय नहीं बन सकता, वह प्रेताविष्ट हो जाता है। इस अंकुरार्पण का एक और महत्व यह है कि इस अंकुरार्पण के माध्यम से ही भविष्य में होने वाली राजनीतिक, सामाजिक, प्राकृतिक आदि परिस्थितियों की भविष्यवाणी होती है। अगर अंकुरार्पण अच्छे से होता है
तो ये सब परिस्थितियां, राजनीतिक, सामाजिक, प्राकृतिक इत्यादि परिस्थितियां देश, समाज इत्यादि के संदर्भ में अच्छी रहती हैं। और अंकुरार्पण समस्या है तो समस्याएं आएंगी। इसलिए यह अंकुरार्पण अति अनिवार्य एवं अति महिमामय कैंकर्य है। अब भगवान की सेवा में उनके परम पवित्र वैदिक विवाह, जो कि श्रीदेवी एवं भूदेवी के साथ संपन्न हो रहा है, दोनों जगन्माताओं का विवाह एक साथ भगवान के साथ हो रहा है, वैखानस आगमोक्त पद्धति के अनुसार। तिरुमला के पावन पर्वत पर वैखानस आगमोक्त पद्धति का अनुसरण किया जाता है। विखनस महामुनि द्वारा प्रतिपादित यह वैखानस आगमोक्त पद्धति यहाँ पर तिरुमला के पावन पर्वत पर प्रकांड विद्वान गण रक्षाबंधन पूजा करिष्ये। ओम षण्णोदत्तां स्वयं पुनग्रे मृतगे मृतागा। ओम से समावाहयामि सहस्त्र समावाहयामि अनंतमावाहयामि नागरजमावाहयामि शेषागिरमः इदमासरं शेषागिरमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि शेषागिरमः पुण्यपुष्पैः पूजयामि शेषागिरमः गृहोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि। ओम दस्तिनामितामस्विना भगस्वस्ति देवेन्द्र नर्मणः स्वस्ति पूषा असुरा दधातनः स्वस्ति द्यावा पृथिवी सुचेतुना स्वस्तके प्रवामहे समं वस्ति भुवनस्य गस्पतिः बृहस्पतिं सर्वगणं वस्तके स्तक आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्य हस्तके वैश्वानरो वसुरग्निस्वस्तके देवा अवन्त्रभवस्वस्तके दुस्तनो रुद्रपात्तं हासः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति मध्ये रेवती स्वस्ति रागेन्द्रश्चास्तनो आदिते कृते स्वस्ति बन्धामनुचरेम सूर्याचन्द्रमसा आदिवात् पुनर्दताग्नता जाडता सङ्गमे महे स्वस्तगनं तार्क्षवर्षणे महद्भूतं भागसं देवतानाम् असुरग्नविन्दसकं समत्सो बृहत्यसोणाविमिवारुहेम अं होमुच माङ्गिरसङ्गं च स्वस्त्यात्रेयं मनसा चतार्क्षं प्रयतवाणि शरणं प्रपद्ये श्रुतिसम्भाते शवगन्नो अस्तु शुभगं शुभम्। ओम नमो वेंकटेशाय। भगवान श्री वेंकटेश्वर स्वामी बालाजी का यह परम पवित्र कल्याणोत्सव हम देख रहे हैं भगवान की असीम कृपा से। अब भगवान को वर रूप में पूजन करते हुए उनके दाहिने हाथ में रक्षाबंधनम बांधा जाएगा। भगवान हमें वर के रूप में दर्शन दे रहे हैं। उनका सर्वमंगल स्वरूप अत्यधिक कल्याणप्रद है। उनके दर्शन से ही हम सदा सदा के लिए आनंदित हो जाते हैं। भक्ति, श्रद्धा, आस्था, विश्वास की आवश्यकता है। मन से उनका पूजन करें, अपने मन में उन्हें स्थापित करना होगा, उनके प्रति सदा ही कृतज्ञ रहना होगा। तब जाकर के भगवान की कृपा हमें प्राप्त होगी और हम जो है सदा सदा के लिए आनंदित हो जाएंगे। अब रक्षाबंधनम का यह पवित्र कार्यक्रम संपन्न किया जा रहा है। माताओं को भी रक्षाबंधनम बांधा जाएगा बाएं हाथों में। उसके पश्चात अंत में अर्चक स्वामी के हाथ में भी रक्षाबंधनम। सर्वप्रथम परमपिता महाविष्णु के अवतार परब्रह्म श्री वेंकटेश्वर स्वामी बालाजी को यह रक्षाबंधनम बांधा जा रहा है। ये जितने भी उत्सव हैं, कैंकर्य हैं, ये सब इसलिए किए जाते हैं कि हम सब का मन जो है भगवान के प्रति आसक्त हो जाए। केवल मन ही है जो हमें भक्त बना सकता है। मन लगने पर ही हम भक्त बनेंगे, अन्यथा बाह्य पूजा आडंबरों से कुछ नहीं होगा। हाथ से आरती कीजिए, मुंह से भजन गाइए, कान से श्रवण करें, पैर से घूमें, भगवान के तीर्थों में जा कर के वहाँ पे चक्कर लगाएं,
इन सब से ठीक है, वातावरण तो बनता है, लेकिन एक्चुअल भक्ति जो है, वास्तविक भक्ति मन से होती है, स्मरण भक्ति। भगवान के प्रति जब तक मन हमारा उस पे केंद्रित नहीं होगा, तब तक वह भगवान को स्वीकार्य नहीं है। कई लोग आडंबर करने के लिए बाह्य भक्ति दिखाते हैं, कई लोग भजन गाते हैं, श्रवण करते हैं, लेकिन मन कहीं और रहता है उनका। तो ऐसी भक्ति का कोई तात्पर्य नहीं होता है। केवल भगवान के प्रति मन हमारा लगा रहे। मन एव मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयो। छांदोग्य उपनिषद में कहा गया है कि मन एव मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयो। मन से ही आदमी मुक्त हो सकता है और मन से ही बंधन में बंध जाता है। अगर हमारा मन इस माया के चक्र में है, सांसारिक रिश्तेदारियों, धन, प्रतिष्ठा, शरीर, सुख, वैभव, माँ बाप, भाई बहन, बेटा, पति पत्नी, औलाद, इन सब के चक्कर में जब तक रहेगा मन, तब मन इनके अधीन रहेगा। और मन को यह भ्रम है कि संसार में आनंद मिल जाएगा, सभी हमारे रिश्तेदार हैं, सब हमको प्रेम करते हैं और सब हमें प्रेम देंगे। नहीं, कहीं कोई दे ही नहीं सकता, क्योंकि किसी के पास आनंद है ही नहीं तो क्या देगा। सब घूम रहे हैं आनंद के लिए, सब जो है, सबको आवश्यकता है आनंद की, वे सब मांग रहे हैं आनंद, हम भी मांग रहे हैं। तो जिसके पास कुछ है ही नहीं तो कहाँ से देगा। केवल आनंद है परमात्मा के पास। परम पिता से आनंद मांगिए, केवल उनकी भक्ति करके, अपने मन को समर्पित करके उनके चरणों में अर्पित करें अपने आप को कृतज्ञ भाव से। उनका सदैव हम पर कृपा रही है, वे सदैव ही हम पर कृपा करते आए हैं, प्रतिक्षण हमें बचाते चल रहे हैं। भगवान, हमें उनके प्रति कृतज्ञ भाव से समर्पित होना होगा। ये देखिए, रक्षाबंधन माताओं को बांधे जा रहे हैं। सर्वप्रथम माता श्रीदेवी महालक्ष्मी की अवतार, भार्गव गोत्र में उत्तर फाल्गुन नक्षत्र के कन्या राशि में प्रकटित माता श्रीदेवी महालक्ष्मी के अवतार हैं। उसके बाद कश्यप गोत्र में रेवती नक्षत्र के मीन लग्न में प्रकटित भूदेवी मातेश्वरी हैं। दूसरी माता, दोनों का विवाह एक साथ हो रहा है। भगवान श्री वेंकटेश्वर स्वामी बालाजी महाविष्णु के अवतार पर ब्रह्म हैं, सारे संसार के स्वामी, अनंत कोटि ब्रह्मांड के नायक हैं। इस परम पवित्र तिरुमला पर्वत पर वे अवतीर्ण होकर के यहाँ पर सभी कलयुग के जीवों का, सभी जड़ जंगम पदार्थों का वे कल्याण कर रहे हैं। यह आदि वराह क्षेत्र भी कहा जाता है, क्योंकि सर्वप्रथम वराह अवतार में जब भगवान ने पृथ्वी की रक्षा की थी, हिरण्याक्ष नामक एक दुर्दांत राक्षस से, जिसने पृथ्वी को रसातल में पहुंचा दिया था और बहुत ही गंदी और कष्टप्रद स्थान पर धरती माता को रखा था, तब धरती माता ने अभ्यर्थना की भगवान से। तब भगवान वराह रूप में अति भयंकर शब्द करते हुए उस अति बलशाली राक्षस हिरण्याक्ष का वध कर डाला मुक्के के प्रहार से, और माता भूदेवी यानी कि धरती माता को अपने दांतों पर रख करके पुनः उनको अपने स्थान पर स्थापित कर दिया। तो वराह क्षेत्र, तब भगवान वराह स्वामी इस क्षेत्र में आए थे, यहाँ रुके थे वे, और सप्त पर्वतों को उन्होंने गरुड़ के को आदेश दे करके यहाँ पर बुलवाया था। तो अब अर्चक स्वामी
को भी रक्षाबंधन बांधा गया। अब अग्नि देव को प्रकट करके उनको साक्षी बना करके इस परम पवित्र कल्याणोत्सव को आगे बढ़ाया जाएगा। वैखानस आगमोक्त पद्धति के अनुसार आकारं करिष्ये वां ये तोन्विन्द्रं स्तमाम शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरग्धैर्वा आवृद्धांसं शुद्ध आसीर्वा नमत्तो इन्द्र शुद्धो न आगहि शुद्ध शुद्धाभिरोतिभिः शुद्धौर्गिम्हा आर्या शुद्धो मध्य सौम्यः महि देवा दृढमागजन्तां मय्याशीरस्तु महि देवहूतिः दैव्या होतारा पूर्वेरिष्टास्यामतनुवासुवीराः उद्गण्यमानमस्य अमेद्यं रूपात्मानं यजमानस्य गन्तो शिवानचन्नो भाता पृथिवी तोकसाता तत्सवितर्वरेण्यम्बर्गो देवस्य धीमहि दिगायो न प्रचोदयात् कृतप्रतीको गतगौणरत्नैर्घृतैः समिद्धो कृतमस्यान्नं कृतपृष्ठस्त्वासरितो वहन्ते कृतं पिबन् सिगजायक्षदेवान् आयुर्दाग्ने हविषो जुषानो घृतप्रतीको कृतगौणिरेदि घृतं पीत्वामधुचारकव्यं तदेव पुत्रविरक्षदादिमम् अदितेरमुन्यस्वा स्वस्तिरमुन्यस्वा देवसवितः प्रसुवा तत्सवितर्वरेण्यम्बर्गो देवस्य धीमहि दिगागो न प्रचोदयात् ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विधीमतस्सरुचो वेन आवह सा भूज्ञापमा अस्य विष्टा सदश्च नदश्च वः ओं ब्रह्माणमवाहयामि प्रजातिमवाहयामि हिणकृतमवाहयामि पितामहमवाहयामि ब्रह्मणे नमः इदमासरं सोमो धेनगं सोमो अर्वन्तमासकं सोमो वीरं कर्मण्यं ददातो साधन्यं विदत्तकं सभेयं पुतस्रणुदास तस्मै वां सोमवाहयामि यज्ञाङ्गमवाहयामि इन्दुमवाहयामि चन्द्रमवाहयामि सोमाय नमः इदमासनं ब्रह्म सोमादिभ्यो नमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि ब्रह्म सोमादिभ्यो नमः पुण्यपुष्पैः पूजयामि ब्रह्म सोमादिभ्यो नमः गुणोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावर्धयत्तन्नाकस्य यजमानो वस्तु सप्तर्षीनाकं सुकृतां मित्रलोकस्तत्रेमं यज्ञयजमानं च देहि ॐ प्रोक्ष पात्रादादावमादागान् पवित्रे स्तो वैष्णव्ये स्तो यज्ञे स्तो वायुभूते स्तो विष्णोर्मनसा भूते स्तो यज्ञस्य पावने स्तः दिवे त्वा अन्तरिक्षागत्वा पृथिव्यै त्वा कोशागत्वा आदित्यव्यञ्जनमसि ऊर्णां प्रसन्त्वा स्तृणामि पादस्तं देवेभ्यः विष्णवे नमः विष्णोस्तूपोऽसि इति प्राच्यां दक्षिणतो विष्णोस्तूपोऽसि उत्तरतो विष्णोस्तूपोऽसि पश्चिमतो विष्णोस्तूपोऽसि विष्णुमवाहयामि महाविष्णुमवाहयामि सदा विष्णुमवाहयामि व्यपणमवाहयामि कृतासि कृतासि ध्रुवासि तारुणासि वनस्पत्यो देवेभ्यः शुन्दस्व ब्रह्मण्णपप्रणेष्यामि यजमानवाचं यच्छ सोमापप्रणेष्यामि यजमानवाचं यच्छ प्रणययज्ञं देवतावर्धयत्तन्नाकस्य पृष्ठेजमानो वस्तु सप्तर्षीणाकं सुकृतां मित्रलोकस्तत्रेवं विद्यमानं च देहि ॐ तृणगां को वप्रणयत्तापो देवीर्माणं को वो युनक्तु सबो युनक्तु संविषन्तां दृषपात्राणि देवगत्यागि दक्षिणप्रणितो ब्राह्मणेन तीर्थेन प्रजातिमवाहयामि ब्रह्माणमवाहयामि इन्द्रमवाहयामि अग्निमवाहयामि सोममवाहयामि अग्निमवाहयामि सोममवाहयामि अग्निशोमानवाहयामि ब्रह्माणमवाहयामि इन्द्रमवाहयामि वसुनवाहयामि मूर्तमवाहयामि रुद्राणवाहयामि अपोपस्यामि श्रीविष्णुमवाहयामि बृहस्पतिमवाहयामि मित्रमवाहयामि मृडमवाहयामि आदित्यनवाहयामि अस्थिरमवाहयामि पूषणमवाहयामि क्षमाक्षे सोमवाहयामि औपासर्गविश्वान् देवानवाहयामि सर्वदेवानवाहयामि आज्यपात्रे ब्रह्मणेष्ठुण्डरपामि इन्द्राष्ठुण्डरपामि ऋभ्योष्ठुण्डरपामि मरुद्योष्ठुण्डरपामि रुद्रेभ्योष्ठुण्डरपामि अपौपस्पृश्यां श्रीविष्णुपामि बृहस्पतिष्ठुण्डरपामि पिताष्ठुण्डरपामि वरुणाष्ठुण्डरपामि आदित्येभ्योष्ठुण्डरपामि अस्भ्यां शुण्डरपामि पूष्णेष्ठुण्डरपामि पक्षाष्ठुण्डरपामि अक्षते सोमाष्ठुण्डरपामि औपासज्ञाष्ठुण्डरपामि विश्वेभ्यो देवेभ्योष्ठुण्डरपामि स्वदेवेभ्योष्ठुण्डरपामि आज्यं त्रिपदर्शयामि चिरं त्रिपदर्शयामि अग्ने ज्योतिरसि समिदः
स्वाहा आमृतमसिवा रणमसि अंततकं वक्ष अंतरिता अरातिगः प्रत्युष्टकं रक्ष प्रत्युष्टा अरातिगः चित्पतिस्थापनात् त्वच्चिद्रेण पवित्रेण वसः सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा वाक्पतिस्थापनात् त्वच्चिद्रेण पवित्रेण वसः सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा देवस्त्वासितापनात् त्वच्चिद्रेण पवित्रेण वसः सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा करसम्पूर्णवासमिदो गृहीत्वा मूलाघ्राभ्याङ्गदग्गस्पर्शयित्वा अभ्यच्छ अक्षताम् आद्य चरुभिः इमामे अग्नैष्टकाभिर्नमः सन्तु इंद्राय नमः अग्नये नमः यमाय नमः नृतये नमः वरुणाय नमः वायुवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जातवेदसे नमः सहोदसे नमः अजराप्रभे नमः हरियापसे नमः पङ्क्रासे नमः विसर्पणे नमः वैश्वानराय नमः यज्ञपुरुषाय नमः अदितिरमन्यस्व मुनितिरमन्यस्व सहस्तिरमन्यस्व देवसविधप्रसवा ओम अगन्तयत्म आत्मधतवेदस्थेनेत्यस्वद्दस्व चेर्थवर्धकचास्मानपतिगापसंवत्सेनान्नाट्येन समेदग स्वाहा वायुव्यादाग्नेगान्तं प्रजापतये स्वाहा नैऋत्यादीशानान्तमिन्द्राय स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्यग स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इंद्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुभ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा आवौपष्टस्यां श्रीविष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अस्भ्यां स्वाहा पूष्णाय स्वाहा कक्षाय स्वाहा कृते सोमाय स्वाहा औपासनज्ञाय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा द्रव्याभिगार्घ्य चरुं सावित्र्या गृहीत्वा जुग्वा व्यावतीर्जुहोति ओं भूः स्वाहा ओं भुवः स्वाहा ओं शिवः स्वाहा ओं भूर्भुवः स्वः स्वाहा अवतिरमग्रस्तां मृतिरमग्रस्तां हस्तिरमग्रस्तां देवसविधः प्रासावीः प्रणनागम्य अस्यां शोतो श्रीनसस्वनः वैवाहिकमहोत्सकर्माङ्गमोपासनाग्नो आघारान्ते स्वदोष प्रागश्चित्तार्थम् अतो देवदैवैष्णवोत्तरघोष्ये अवतिरमुन्यस्वां अनुतिरमुन्यस्वां स्वस्तिरमुन्यस्वां देवसवितप्रसवां वां मतो देवा अवन्तनाकतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तदा विस्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानन्दे पदं समूढवस्य वागं स्वरे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदा आभ्यः ततो धर्मानुधारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पुस्तकतो वदानि पुष्पसे इन्दस्य गज्जस्सका स्वाहा तद्विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः योजक्षुरावदग्ग स्वाहा तद्विप्रासो विपण्यवो जाग्रवाकं वस्विन्दते विष्णोर्यत्परमं पदग्ग स्वाहा ॐ भूः स्वाहा ॐ भुवः स्वाहा ॐ शिवः स्वाहा ॐ भूर्भुवः स्वः स्वाहा अवितिरमग्रस्ता अनुतिरमग्रस्ता स्वस्तिरमग्रस्ताः देवसवितः प्रासावीः అన్యోన్యము చూడరే ఓ కరి అన్యోన్యము చూడరే సకలము నెరిగిన సరసులే వీరు ఓ కరి అన్యోన్యము చూడరే సకలము నెరిగిన సరసులే వీరు ఓ కరి అన్యోన్యము చూడరే చెలి చంద్రముఖము సిరుల నాయకుడు కలువల కన్నుల కడుజూచే చలి చంద్రముఖము సిరుల నాయకుడు కలువల కన్నుల కడుజూచే చెలువ సూర్య తేజపు పతిని మరలా చెలువ సూర్య తేజపు పతిని మరలా జలజాక్షంబుల సతియును జూచే జలజాక్షంబుల సతియును జూచే ఓ కరి అన్యోన్యము చూడరే సకలము నెరిగిన సరసులే వీరు ఓ కరి అన్యోన్యము చూడరే
తారని బింబాధరితో రమణుడు కోరి చిలుక పలుకుల పలికే తారని బింబాధరితో రమణుడు కోరి చిలుక పలుకుల పలికే తోరపు మేఘపు తురుము విభునితో తోరపు మేఘపు తురుము విభునితో ఆరయ మయూరయానయు బలికే ఆరయ మయూరయానయు బలికే ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే సకలము నెరిగిన సరసులే వీరు ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే శేషాచలాదీశ్వరం బ్రహ్మాద్యచ్యుతమాధపద్మయుగలం లోకైకనేత్రోత్సవం వాసిష్టై సనకాదిర్మణిగణై సంస్తూయమానం సదా భక్తానామఖిలార్తదాగినమహం శ్రీవేంకటేశం గురం అద భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాదినారాయణస్య అచింత్యా ప్రసిద్ధ్యా భ్రమమాణస్య మహాజలోకస్య మధ్యే పరిభ్రమమానానామనేకకోటి బ్రహ్మాండానాం ఏకతమే పృథం వ్యప్తేజో వాయురాకాశపథంకారం వ్యక్తా వ్యక్తసప్తావరణీరావృతే అస్మిన్ మగతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్మానంతాష్ట దిగ్గజో పరిప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానామూర్ధభాగే భూలోకే భువర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షణ్లోకానాం అధోభాగే మహానాలాయమానస్య పరిదాశేషస్య సహస్రమణామణిమండలమండితే ఐరావత పుండరీక వామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రతీకాఖ్య అష్టదిగ్దంతే శుండాతండోత్తంభితే అమరావతి తేజోవతి సంయమని రక్షోమతి సింధుమతి గంధవత్యలకావతి యశోవతి త్యష్టదేవ పరీ విరాజితే ఇంద్రాగ్నేయమనిరుతి వరుణవాయుకుబేర ఈశానాఖ్య అష్టలోకపాలక పరిపాలితే లోకాచలవలగతే లవనే క్షుదిక్షిసిద్ధోదకాఖ్య సప్తార్నవ పరివృతే జంబోప్లక్షకుశక్రుంజకసాల్మలీ పుష్కరాఖ్య సప్తద్వీపద్వీపితే మాహేంద్రమణి సదృక్షవత్వింధ్య పారయాత్రాఖ్య సప్తకులపర్వత విరాజితే భారత కిం పురుష హరీలావత భద్రాశ్వకేతుమాల హిరణ్యకర్ణకుర్వర్షాఖ్యణ వర్షానాం మధ్యే భరతవర్షే ఇంద్రకసేరుతామ్రకపస్తే పున్నాగంధ్రవ సౌమ్యవర్ణభరతాఖ్య నవకండానాం మధ్యే భరతఖండే మహాసరోరుహాకార 50 కోటియోజన విస్తీర్ణ భూమండలే లక్షయోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే కర్మభూమో అవంతి కురుక్షేత్రాది సమవద్రేకాగా పురదిగ్భాగే మేరోర్దక్షిణే పార్శ్వే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే సకల దేవతా సన్నిధో మమ అనేక జన్మసు ఇక జన్మని చ ఏ దక్షిణపర్యంతం బాల్యయౌవన కౌమారవార్తకేషు రహస్య ప్రకాశే చ ఆవర్త అనావర్త మహాపాతకాది సమసితక్షగార్థం వసపూర్వేషాం దశాపరేషాం మధ్వంస్యానాం మాతృవంస్యానాం సర్వేషాం పితॄణాం కుంభీపాకలోకితాం ధామాదవసంగాత కాలసూత్రాది వివిధేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః ఉత్తీర్యాం శ్రీహరలోకే నివాసిత్యర్థం द्विगुणीकृता अग्निष्टोमतरात्राप्तोर्याम सान्त्वन वाजपेय पौण्डरीकाश्वमेधादिकृतो पुण्यफलावाप्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सामीप्य सारूप्य सायुज्यमिति चतुर्थमोक्षफलसिद्ध्यर्थं श्रीमकुणो मुनीन्द्रमतानुसारिभिः भृग्वादिर्मन्वादिष्टादिभिः दिव्यमहर्षिभिरुक्तान् गुह्यधर्मशास्त्र पुराण इतिहासप्रतिपादकन्यादानकल्पोक्त सकलफलावाप्यर्थं कन्यादानं करिष्ये अस्य श्रीमदादिनारायणस्य अनेककोटि ब्रह्माण्डनायकस्य अनन्तकल्याणगुणगणगाम्भीर्यस्य दिव्यमङ्गलविग्रहस्य सुदर्शन पाञ्चजन्य कौमोदके नन्दकशार्ङ्गादि पञ्चायुधरस्य श्रीमतो वैकुण्ठनायकस्य
श्रीमद्वैकार्षकवच्छास्त्रोक्तमार्गेण आङ्गीर्ष भारगस्पत्य भारद्वाजत्रगानुषय प्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य पञ्चविभवेदेन प्रवर्तमानस्य परतत्त्व विभवव्यूह अन्तर्गामी अर्चावतारस्वरूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणो नप्त्रे आङ्गीर्ष भारगस्पत्य भारद्वाजत्रगानुषय प्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृतिस्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयकर्मणोऽख्यातिवशात् उत्पत्तिस्त्रयकारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राग आङ्गीर्ष भारगस्पत्य भारद्वाजत्रगानुषय प्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य समस्तदेवता निकुट मकुटमनिगण विजृम्भित पादारविन्दस्य अर्चावतार प्रद्युम्नावतारस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशर्मणः पुत्राग आङ्गीर्ष भारगस्पत्य भारद्वाजत्रगानुषय प्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवाग भक्तलोकपरिपालनाग किरीटहार केयूर दिव्याभरणभूषिताग श्रीवत्साङ्कितवक्षस्काग दिव्यकौस्तुभालङ्कृताग दिव्यपीताम्बरधराग दिव्यमाल्यशोभिताग प्रपन्नपारिजाताग निजावताराग स्वर्णगरुडवाहनारूढाग अचिन्त्याद्भुतनित्ययवरस्वभावलावण्य तेजोरत्नाकराग सकलशाखात्यागिनो अखिललोकपवित्रगोत्राग श्रवणनक्षत्रे मकररासौ जाताग श्री श्रीनिवासस्वामी परब्रह्मणे वराग भार्गवच्छमन आप्नुमान और वेदल पंचानुषय प्रवरान्वित भार्गवसगोत्रोद्भवीं सर्वालंकारवतीं प्रातनां सुरांगना संसेवित पादारविन्दां श्रीमहाविष्णोः वक्षस्त्रनिवासिनीं आनन्दगुणात्मिकां मूलप्रकृतिरूपां उत्तरवलनक्षत्रे कन्यारासौ जातां भृगोः सङ्कल्पधनकां श्रीदेवी नाम्नीमां कन्यां प्रणीमहे दास्यामीं काश्यपावत्सारणे द्विवत्रगानुषय प्रवरान्वित काश्यपसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं सकलसुराङ्गना संसेवित पादारविन्दां श्रीमहाविष्णोः अत्यन्तमनोहरीं अत्यन्तसौन्दर्यवतीं बहोश्यामलाङ्गे रेवती नक्षत्रे मीनरासौ जातां कश्यपप्रजापतेः सङ्कल्पधनकां भूदेवी नाम्नीमां कन्यां प्रणीमहे दास्यामि कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणैर्युतां दास्यां चरेतव्यं ब्रह्मलोकजिगीषका कन्यां त्वलङ्कृतां सात्वीं श्रीलकसमेतसे जगतोऽहं जगच्चामि धर्मकामातुसिद्धगे विश्वम्बरा सर्वभूता साक्षिणः सर्वदेवताम् इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातु कमलापतिः कन्यादानमुहूर्तस्य मुहूर्तोऽस्तु। ओम नमो वेंकटेशाय। भगवान श्री वेंकटेश्वर स्वामी बालाजी का यह पवित्र कल्याणोत्सव में अब कन्यादान संपन्न हुआ है। कन्यादान के लिए अभी अन्नमाचार्य महाराज के वंशज ही आए थे। अन्नमाचार्य महाराज परम भक्त थे 600 वर्ष पहले भगवान के, और उन्होंने ही इस कल्याणोत्सव का शुभारंभ किया था। तब से आज तक अन्नमाचार्य महाराज के ही वंशज कन्यादान का परम पवित्र कार्य कर रहे हैं। उन्हें ही यह सौभाग्य प्राप्त है। अब इस कन्यादान के उपरांत अन्नमाचार्य महाराज द्वारा प्रारंभ किए गए इस परम पवित्र कल्याणोत्सव में अर्चक स्वामी मंगल सूत्रों का प्रक्षालन कर रहे हैं। अब इस मंगल सूत्र को माताओं को ग्रहण करवाया जाएगा भगवान की ओर से। मांगल्य धारण का यह परम पवित्र कार्यक्रम अब अर्चक स्वामियों के
द्वारा संचालित किया जा रहा है। यह वैदिक विवाह परमपिता महाविष्णु के अवतार श्री वेंकटेश्वर स्वामी के विवाह उत्सव में अत्यंत महत्वपूर्ण अंश है। भगवान के इस कल्याणोत्सव का दर्शन हम कर पा रहे हैं, यह भगवान की कृपा है। भक्ति भक्ति केवल भक्ति के लिए ही यह सब उत्सव कार्य क्रिया और कैंकर्य जो किए जाते हैं, यह सब जो है भगवान की भक्ति बढ़ाने के लिए ही किए जाते हैं। और भक्त ही जो है भगवान का सर्वाधिक प्रिय व्यक्ति होता है। भगवान ने कहा है कि मुझे मेरा भक्त सबसे अधिक प्रिय है, वह मुझे मेरी अर्धांगनी लक्ष्मी से भी ज़्यादा प्रिय है, मेरे भाई बलराम से भी ज़्यादा प्रिय है, यहाँ तक कि मुझे अपनी आत्मा से भी ज़्यादा प्रिय है भक्त। भक्त के लिए भगवान सब कुछ कर सकते हैं। उन्होंने भगवत गीता के 9वें अध्याय के 31वें श्लोक में कहा है कि क्षिप्रम भवति धर्मात्मा शश्वशांतिम निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति। मेरा भक्त अतिशीघ्र ही धर्मात्मा हो जाता है और सदा रहने वाली परम शांति को प्राप्त हो जाता है, यानी कि परम शांत को हो जाता है वह भक्त जो भक्ति करता है। इसलिए हे अर्जुन, भगवत गीता में कहा है इसने, हे अर्जुन कुंती पुत्र, तू निश्चय पूर्वक जान, यह सत्य जान कि मेरा भक्त कभी नष्ट नहीं होता। भगवान का यह उद्घोष है, भगवान का वचन है कि उनकी जो भक्ति करेगा उसका नाश कभी नहीं होगा, पतन नहीं होगा। पूर्णतः भक्ति करने के लिए मन में एक संकल्प होना चाहिए और बाकी सब फिर भगवान हमारा कल्याण करेंगे। हमें गलत राह से भी जाते समय संभाल लेंगे और अच्छे राह में लगा देंगे। केवल भक्ति ही हमारे कल्याण का एकमेव मार्ग है। अपने गुरु के द्वारा इस तत्व ज्ञान को प्राप्त करना होगा। कोई एक श्रोत्रिय और ज्ञानी गुरु को ग्रहण करे, उनसे शिक्षा ले, या भगवान को ही गुरु बनाए या धर्म ग्रंथों को अपना गुरु बना ले। सदा ईश्वर का स्मरण करते रहें। ईश्वर के स्मरण से हर शुभाशुभ कार्य शुभ हो जाता है। हनुमान जी ने और अर्जुन ने कई हत्याएं की युद्ध में। हनुमान जी ने तो ब्रह्म हत्याएं, ब्राह्मणों की हत्या कर दी, क्योंकि रावण ब्राह्मण था और रावण के साथ के सब रिश्तेदारों की हत्या कर डाली उन्होंने, लेकिन सदैव उनके हृदय में राम रहे। इस प्रकार उन्हें कभी भी कोई दोष नहीं लगा। वे तो भगवान के ध्यान में मग्न थे। इसी प्रकार अर्जुन भी कृष्ण को हृदयंगम करके युद्ध करते रहे, लेकिन उनके द्वारा की गई हत्याएं अपराध नहीं बनी। ईश्वर को कभी न भूले वे, हमारा जीवन इसी से धन्य हो जाएगा कि हम भगवान को कभी न भूलें, कभी विस्मरण न करें भगवान का, क्योंकि परमपिता अत्यंत कृपालु एवं दयालु हैं। वे बहुत ही संवेदनशील हैं हमारे प्रति। केवल उनकी एक ही अपेक्षा है कि हम उनके प्रति नतमस्तक रहें और समर्पित रहें कृतज्ञ भाव से, क्योंकि भगवान प्रतिक्षण प्रति स्थान पर हमारी रक्षा करते चले आ रहे हैं। अन्यथा इस प्रकृति में तो हम एक पल भी जीवित न रह सकें। यहाँ पर इतने
भयावह भावनाएं हैं, भयावह परिस्थितियां हैं। पंच तत्व से ये बना हुआ जो ब्रह्मांड है, इसमें भगवान की कृपा के बिना विचरण नहीं किया जा सकता। अब भगवान के द्वारा दी जाने वाली मंगल सूत्रों को भगवान की ओर से प्रतिनिधित्व करते हुए अर्चक स्वामी माताओं को मंगल सूत्र ग्रहण करवाएंगे, धारण करवाएंगे। भगवान का आशीर्वाद एवं आज्ञा लेकर के देखिए दर्शन करवा रहे हैं। प्रजापतिस्वमगं राजा नमसृजता तंत्रगो वेद अन्वसृज्यन्ता तान् हस्ते कुरुता अदः सीता सावित्री श्रीदेव्यै नमः माङ्गल्यधारणं करोमि। प्रजापतिस्वमगं राजा नमसृजता तंत्रगो वेद अन्वसृज्यन्ता तान् हस्ते कुरुता अदः सीता सावित्री भूदेव्यै नमः माङ्गल्यधारणं करोमि। माङ्गल्यधारणमुहूर्तस्य मुहूर्तोऽस्तु। మీకు నమరును మిక్కిలి వేడుకలెల్ల కైకొని నేమెల్ల చూడగంటిమిగదే మీకు నమరును మిక్కిలి వేడుకలెల్ల కైకొని నేమెల్ల చూడగంటిమిగదే మీకు నమరును మిక్కిలి వేడుకలెల్లా సింగారరాయడుగదే చిత్తజగురుడుగదే సింగారరాయడుగదే చిత్తజగురుడుగదే అంగవించి నిన్ను పెండ్లాడినవాడు సింగారరాయడుగదే చిత్తజగురుడుగదే అంగవించి నిన్ను పెండ్లాడినవాడు బంగారు పతిమవు పాలవెల్లి కూతురవు బంగారు పతిమవు పాలవెల్లి కూతురవు అంగన నీవు దేవులవైతివిగదే అంగన నీవు దేవులవైతివిగదే మీకు నమరును మిక్కిలి వేడుకలెల్ల కైకొని నేమెల్ల చూడగంటిమిగదే మీకు నమరును మిక్కిలి వేడుకలెల్లా కాంచన పూదట్టివాడు కౌస్తుభంతు మణివాడు స్త్రీ పౌత్రగన్నరోదాత్ స్వాహా ఇమామగ్నిస్వాగతాం ఘారగపత్య ప్రజామస్యై నైతు దీర్ఘమాయుః అసాన్యపస్తాజీవతామస్తు మాతా పౌత్రమానంద విప్రపత్యదాగ స్వాహా సంచిత్తం చ స్వాహా చిత్తిస్య స్వాహా ఆగోదం చ స్వాహా ఆగోదస్య స్వాహా విజ్ఞాతం చ స్వాహా విజ్ఞానం చ స్వాహా మనస్య స్వాహా షక్వరేశ్చ స్వాహా దర్శస్య స్వాహా పూర్ణమా చ స్వాహా బృహత్ స్వాహా అంతరం చ స్వాహా ఓం భూ స్వాహా ఓం భువ స్వాహా ఓం చ స్వాహా ఓం భూర్భువ స్వాహా అవితరిమగ్స్తానరిమగ్స్తాదేవసవిధప్రాసాభిః ప్రాణానాగమ్యాస్యాం జగతో జీవనస్వరః వైవాచమోత్సకర్మాంగమోపాసనాగ్నో
राजहोमं करिष्ये अवितिरमन्यस्व मृतिरमन्यस्व स्वस्तिरमन्यस्व देवसवितः प्रसमा इमान् लाजानामित्यभिगार्ग्याम् इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तोभ्यं च संवदनात् तदग्नेरणमन्यताम् यन्नार्युपब्रूतेऽग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवदनात् तदग्नेरणमन्यताम् यन्नार्युपब्रूतेऽग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवदनात् तदग्नेरणमन्यताम् यन्नार्युपब्रूतेऽग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा ओम भूस्वाहा आवं भवस्वाहा आवगं शिवस्वाहा आवं भूर्भुवस्वस्वाहा अवितरमग्गस्तादरमग्गस्तादेवसविदप्रासावीः प्राणानागम्या अस्यां श्रोतो श्रीनास्वनः वैवाकर्होत्सकर्माङ्गमुपासनाग्नो स्वतोषप्रागश्चित्तार्थं मतो देवदेवैष्णवतर्होष्येम् अवितरमन्यस्वा मृतिरमन्यस्वा स्वस्तिरमन्यस्वा देवसवितप्रसमा वां मतो देवा अवन्तनाकतो विष्णुर्वचक्रमे पृथिव्या विस्वाहा इदं विष्णुर्वचक्रमे त्रयधानदते पदं समोढमस्य वागं सुरे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अधा आभ्यः गोधर्माणधारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि प्रस्तुतिगतो वदनकुसे इन्द्रस्य गज्जस्सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूर्यः देवचक्षुरागतगस्वाहा अद्यप्रासोय पण्डवो जाग्रवागम् अस्मिन्दते विष्णोर्यत्परमं पदगस्वाहा ओं भूस्वाहा ओं भुवस्वाहा ओं शिवस्वाहा ओं भूर्भुवस्वस्वाहा अवितरमग्गस्तादरमग्गस्तादस्तिरमग्गस्ताः देवसवितः प्रासावीः प्राणानागम्याम् अस्यां श्रोतोत्तमः वैवाकमहोत्सकर्माङ्गमुपासनाग्नो क्रमसात् गुण्यातपृष्टान्तहोमं करिष्ये अवितिरमन्यस्वा मृतिरमन्यस्वा स्वस्तिरमन्यस्वा देवसवितप्रसुमा वमृतश्रवणोत्रे चित्मानिनाकरम् अग्नगे स्वाहा अग्नगे एण्णादाग स्वाहा अग्नगेन्नपतगे स्वाहा प्रजापतगे स्वाहा इन्द्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यो स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यो स्वाहा सर्वत्रैवाष्टकं सर्वत्रैवानादिष्टं तदमुष्मै स्वाहा अग्नगे सृष्टकृते स्वाहा वास्तुपदे नमो वास्तुपतगे स्वाहा यन्म आत्मनो मिन्दा बोधग्निस्तपुनरः जतवेदा विचक्षण स्वाहा पुनर्निचक्षुरा पुनरन्दो बृहस्पतिः पुनर्ने अचरां चक्षुरात्मक्षो स्वाहा इष्टेभ्य स्वाहा मृतनष्टेभ्य स्वाहा वेदं दृष्ट्यै स्वाहा निष्कृत्यै स्वाहा दौराद्यै स्वाहा देवीभ्य स्वाहा तनोभ्य स्वाहा हृद्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा ओम येदो ओचितधीमहि स्वाहा समितसि तेजोस्ते जोमगिदे स्वाहा यमस्य धीमहि मृत्योर्मे पाहि स्वाहा सूर्यस्य धीमहि चक्षुर्मे पाहि स्वाहा सोमस्य धीमहि चित्तं मे पाहि स्वाहा वायोर्धीमहि प्राणान्मे पाहि स्वाहा ब्रह्मणो धीमहि बुद्धिं मे पाहि स्वाहा अग्निर्भुक्तः स्वाहा वेदिर्भुक्तः स्वाहा द्योर्भुक्तः स्वाहा पृथिवीभुक्तः स्वाहा अग्निर्जीर्णः स्वाहा वेदिर्जीर्णः स्वाहा द्योर्जीर्णः स्वाहा पृथिवीजीर्णः स्वाहा ओम सप्तदे अग्ने सप्तजक्मा सप्तरग सप्तनाम प्रयाणि सप्तहोत्रा आघात्मकनीना प्रणस्वाम हृदय स्वाहा
वसुधान विद्वानष्टभ्रेण पूर्णमागतिञ्जहा विमनसा प्रजापतये स्वाहा आद्यशेषम् इन्द्राय जहामि स्वाहा अग्निस्त्रिपद वेदस्त्रिपद जौस्त्रिपद पृथिवीस्त्रिपद ब्रह्मात्यास्तुप्यन्तां मैतरमकृस्ता देवसविदप्रासा विदक्षिण उत्तरतो अमायितां देवताभ्यो नमः यदा सकं यथा स्तवदृष्टाभ्यां सवनाप्तं श्रीमाय पवित्रं मे भोगाः पूर्णं मे भोगाः सर्वं मे भूयाः अक्षरमक्षितेजोऽपि अक्षरमे ज्येष्ठाः राज्यां दक्षिणागां प्रतीच्यां ऊर्ध्वागां पदरागां माध्यगन्तां पश्चिमदप्रजपनगा दक्षिणदप्रजपनगा उत्तरदप्रजपनगा पश्चिमदा विष्णुः सुधरमसि अद्भिप्रोक्ष्यात् आप्यागन्तामिति जहोति आप्यागन्तामापपोषदगामरतां वसदगच्छितं गच्छदा नावष्टमेन गस्वाहा सद्यन्तां देवसदनकं सद्यन्तां देवसदनम् भूतिस्माते लभते नित्यगं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमावृतगार्भूतिः आदित्यः समो नमः प्रगाकुशं जपदग्ने कश्यपस्य प्रगाकुशं यद्देवानां प्रगाकुशं तन्मे अस्तुप्रगाकुशं दीर्घागत्वागा बलागाशतागा तदन्तवर्तसे प्रगाकुशं आपोगष्टामगपवस्थानभूत्थे सातना आपो जनगदाचनः यत्ते अग्ने तेजस्ते नाहं तेजस्ते भूयासं यत्ते अग्ने वर्चस्ते नाहं वर्चस्ते भूयासं यत्ते अग्ने हरस्ते नाहं वरस्ते भूयासं मगिमेतां मय प्रजां मयग्निस्ते मगिमेतां मय प्रजां मयेन्द्रयन्द्रे यानि तेषामशेषेण कृष्णान् स्मरणं परं कागेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वावात् करोमि यत्सकलं परस्मै नारायणाय ब्रह्मणे नमः सोमाय नमः पुनःपाद्यं पुनरग्यं पुनराचमनीयं समर्पयामि यदा सकं प्रतिष्ठापयामि समरार्थं क्षेमाय पुनरागमनाय च अग्नये नमः गुणोपहारं समर्पयामि अग्नये नमः आज्योपहारं समर्पयामि अग्नये नमः आदित्योपगच्छ तत्सब्रह्मार्पणमस्तु सर्वं श्री श्रीभूमिनीला समेत श्री श्रीनिवासार्पणमस्तु ला समेत श्रीनिवास अर्पणमस्तु सर्वम श्री कृष्णार्पणमस्तु। पूर्णाहुति संपन्न हुई विवाह होम की भगवान के। पूर्णाहुति के बाद अब प्रणाम कर रहे हैं अर्चक स्वामी। अब वारणमायरम का यह पवित्र कार्यक्रम किया जाएगा। यह पवित्र परंपरा है भगवान के विवाहोपरांत वारणमायरम वर के तरफ से भगवान की ओर से अर्चक स्वामी एवं वधुओं की ओर से अन्नमाचार्य महाराज के वंशज इस परम पवित्र
वारणमायरम को संपन्न कर रहे हैं। भगवान का यह वारणमायरम बहुत ही पवित्र परंपरा के अंतर्गत संपन्न किया जाता है। इस वारणमायरम के बाद अब भगवान के गले में पहनी हुई पुष्पमाला को अर्चक स्वामी दोनों माताओं को, दोनों वधुओं को बारी बारी से पहनाएंगे। पुष्पमाला अंतरण का कार्यक्रम होगा। देखिए, ये वस्त्र, अंग वस्त्र उतार करके प्रणाम किया अर्चक स्वामी ने और पुष्पमाला को उतार करके हमें दर्शन कराएंगे। आइए हम सब दर्शन करें, पुष्पमाला के प्रणाम करें। परम पवित्र पुष्पमाला अब यह प्रथम वधू मातेश्वरी श्रीदेवी महालक्ष्मी के अवतार भगवान के वक्षस्थल निवासिनी हैं। भार्गव गोत्र में उत्तर फाल्गुन नक्षत्र के कन्या राशि में प्रकट हुई हैं माता श्रीदेवी। इन्हें प्रणाम करें। भरद्वाज गोत्र के श्रवण नक्षत्र में मकर राशि में प्रकटित भगवान श्री वेंकटेश्वर स्वामी बालाजी वर रूप में हमें दर्शन दे रहे हैं। आहा, यह सर्व मंगल स्वरूप अत्यंत ही मनोहारी है, दिव्य है, आनंद प्रदायक है। भगवान का यह स्वरूप हम सब के सौभाग्य के कारण ही हम सब इस परम पवित्र विवाह उत्सव का सीधा प्रसारण देख पा रहे हैं। अब माता भूदेवी को पहनाया गया यह पुष्पमाला कश्यप गोत्र में रेवती नक्षत्र के मीन लग्न में प्रकटित माता भूदेवी, माता श्रीदेवी, माता भूदेवी जगन्माताएं भगवान श्री वेंकटेश्वर स्वामी महाविष्णु के अवतार परब्रह्म हैं। इनके साथ विवाह संपन्न हुआ दोनों का। यह परम पवित्र कल्याण प्रद सर्व मंगल स्वरूप भगवान का यह स्वरूप। ये देखिए, भक्तों को सभी के मुखों पर आनंद, भक्ति, श्रद्धा, विश्वास, आस्था के भाव हम देख पा रहे हैं। वे कृतज्ञ भाव से अपने आप को समर्पित कर रहे हैं भगवान के चरणों में। इस क्षण वे सांसारिक कामनाओं से दूर होकर भगवान के प्रति समर्पित। పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు పేరు కల జవరాలే పెండ్లి కూతురు పేరు కల జవరాలే పెండ్లి కూతురు పెద్ద పేరుల ముత్యాల మెడ పెండ్లి కూతురు పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు విభు పేరు కుత్స సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు విభు పేరు కుత్స సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు బిరుదు పెండెము వెట్టే పెండ్లి కూతురు బిరుదు పెండెము వెట్టే పెండ్లి కూతురు నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు బిరుదు పెండెము వెట్టే పెండ్లి కూతురు నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు పిరిదూరినప్పుడు
పిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత బెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు, కొంత బెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పెట్టెనే పెద్ద తురుము పెండ్లి కూతురు, పెట్టెనే పెద్ద తురుము పెండ్లి కూతురు, నేడె పెట్టెడు చీరలు గట్టే పెండ్లి కూతురు. గట్టిగా వెంకటపతి కౌగిటను, గట్టిగా వెంకటపతి కౌగిటను, विना व्यङ्कटेशं ननाथो ननाथः, सदा व्यङ्कटेशं स्मरामि स्मरामि. हरे व्यङ्कटेश प्रसीद प्रसीद, प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ